कसो रे जाच? हा, दर्शक लाडती बोल। हा, लाडती बोल। आंकी फाडी तो बस किस्मत। कोनी के? हा, शाबास। आंकी सारे मिसलूचू। बेन, बेन। कोनी के? हा बा। करतानी आबो खूप सुंदर विषय हेगेच। जोरदार। मग तम केरेचो। हा बा। करता म दी भजन बोलूचू। बोल ना। करता आबो जगद्गुरु सेवालाल महाराज। हा बा। कीर्तिकरण चलगो। चलगो। याडी धर्मणी भीमा नायकेर छोरा हेगो र। हा बा। हीरा हेगो। हीरा हेगो। करता एकच, हा। श्वासे श्वासे मा विश्वासे मा, श्वासे श्वासे मा विश्वासे मा। दुरी राजारी नाव लगायो। शाबास। ओरे नावेन तू पार लगायो। पार लगायो रे। जना नाव समुद्रेम डुबरी ती। हा। ओ नामेती। हा बा। नाव तरन चली परले काटे प। हा, हा, हा। अतरी ताकद नामेम छ। नामेम छ। हरी नामाने कोण वाया गेले? कोनी के? पाषाण तरले ते पाण्यामध्ये. कोनी के? अतरा मोठो हरी नाम छ। हा। एम टाळो खायेन चायनी। चायनी। कोनी के? हा, हा। करतानी कच। हा। श्वासे श्वासे मा विश्वासे। श्वासे श्वासे मा विश्वासे। पारी बाई रो लाज बचायो। आओ रे तरुण दूधो पायो। करतानी अबे जीवणेम जेन कळोच ओन मळोच। वा, वा, वा। कोनी के? हा। कोनी के? कोनी काई? कोनी काई? करतानी काई कच? हा, हा। कळच काई रे, कळच काई रे, तारो तोरा जीवनेरो सार, जलम फेर कना मळिया, जलम फेर कना मळिया। ए, कळच काई रे, कळच काई रे, तारो तोरा जीवनेरो सार, जलम फेर कना मळिया, जलम फेर कना मळिया। ए जीवनेर भाई किंमत वेनी। मळो जलम अनुभव लिदे। हा, मळो जलम अनुभव लिदे कोनी। हा, हा। आता सुंदर देह मळोच। शाबास। कोनी के? वा, वा, वा। आपण वाण म्हणजे कसोच। कसोच। जसो खाय अन्न, हा, तसे ओसोरिय रक्त। हा। जसो प्या पाणी, ओसरी वाणी। वा। ही वाणी चाटरीच, हा, वा। एम हात धोईन जावच। वो अनुभव लेरे कोनी आपण। हा, कोनी। आपण शिल्लकेरच कामेन जावच। हा। कोनी के? नसले कामा। कोनी के? हा, बरं। भजने पूजनेम जाईनी। हा, नी। जर धिंगाणो चालू आहे, तमाशो चालू आहे, वत। वत पहिले जावच। वा, वा, वा। कोनी के? हा, वा। काय कच? हा। कळच काई रे, कळच काई रे, तारे बोला। हिस्सा। शाबास। पुरे जगेर हिस्सा छ। हा। प्रेमेम कतरी ताकद छ। हा बने। कृष्ण भगवान प्रेम किदो। किदो। केती किदो, गोपिकाती किदो। हा। कोनी के, कसो प्रेम वेतो? अन अबेर प्रेम कसो वेरो छ? हा, देख नी। देख नी, ई जवळजवळ रात्री 1-1.5 वाजेलक फोने बोलच। हा। कोनी के? हा बा। ई तूही बोलची। बिलकुल। पण प्रेम कसो किदो? कसो किदो? बंसी वजायो। हा बा। पण मुरलीती। हा, हा। तू राणी धासतो आजाव। शाबास। कोनी के? मुद्दे पर आने, मुद्दे पर। कोनी के? हा। कोण वो प्रेमेम चलगो दर्शक। हा, हा, मुद्दे पर आजो। कोनी के? शाबास। पर कळेन जावच। हा। करता कथा, जेन कळ जावच, ओन मळ जावच, ओरो जीवन सफल जावच। जेन कळ जावच, ओन जावच, ओरो। वा, वा। जीवन सफल जावच। ध्यान मलेल गो गुरुरी वात। गुरुरी वात, गुरुदेवेरी वात। वा, वा, वा। कोनी के? हा, हा। ओ लार उर जावच। शाबास। आपण ध्यानेम लिया। वा। कोई केतो ये सामळ लेते या। लेते या। कोई मोटो मनक्या केतो ये आपण सामळ लिदे। वा, वा। सामळे मलाईच। हा। भिया मान जो नी रे, माने ते तारो भलो वे जाय। वा, वा, वा। अब जे मानच, हा। अब शाळेम सर लोक शिकावच। शाबास। जे गुरुर वात सामळेच, वा। आज नोकरीच। जरूर छ। कोनी के? वा, वा। 12वी पास MLA छ, हा। कोई इंजिनियर छ। छ। जे सामळे कोनी, सातवी नापास, वा, वा। गोबर नाकरे। वावरेम काम कररे। हा, कोई थाळी नगारा ठोकरे। हा, हा। हुईच। कोई तारसरी भजन बोलरे छ। मार तो चालूच, मार, हा, चालूच। बराबर छ। कोनी के? हा, बरोबर। करताई कसं जेन कळ जावच, ओन मळ जावच, ओरो। जेन कळ जावच, ओन मळ जावच, ओरो। कधी आचो रोय, वो बला तरी मत कर। शाबास। कधी आचो वेनी बला मत कर। हा, हा। पण ये जीवनेम देख नी। कसो वेरो छ? कसो वेरो छ? तीन प्रकार लोक छ। छ नी। एक मरण मरो कोनी। हा। दुसरो फुकट मरो कोनी। मरो कोनी। तिसरो फुकट मरच। मरच। मरण मरे कोनी, जो कोण सेवालाल महाराज वेगे। हा। कोनी के वसंतराव नाईक को। हा। केरे। पण आता तो स्वतःनी वाया जारे। मातानी राजधानी मांग लीधो। कोनी के? हा। सपनेम राजधानी देना के। देना के। पण तम तो जागतेपणान देरे कोनी। काई मांगरो तू हमेन करन देवाळ छा। तार कोनी केरो, म सपनेर वात केरो। बिलकुल, हा। हा। पाणी छेनी गिलास। चालू विषय हमार चिक्या भाऊ। कदेती प्रेम करेवाळो। वाह। हे दादीरो पोतो। हा, वाह। 50 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू विषय सुरुवात। सुरुवात। कोनी आप टाइम एकोच। आजो, आजो नी दयाळू बजाते।